अरे हाँ, त का हाल बा भाई लोग। सारी विरोधी के बजा दिले बाजा हमरे नाम वीआईपी राजा। अरे बोले भोजपुरी के ट्रेंडिंग स्टार। अरे हाँ, आपन हिट मशीन खेसारी लाल यादव के एक और लास्ट मस्त जबरदस्त गाना रिलीज होके जा रहल बा। जौन गाना के टाइटल बा गइल जब से मिल के। अरे हाँ, गइल जब से मिल के गाना कब तक होता, कौना चैनल पे होता, कौ तरीके रिलीज करल जाता, गाना कैसन होकल बा, गाना में काम के कइले बा, पूरा फुल जानकारी मिली तो लोग के ई वाला वीडियो में। तो लोग ई वाला वीडियो के शुरू से लेके लास्ट तक देख लेंगे। बाकी अभी तक हमारे चैनल के सब्सक्राइब नहीं करने के लिए तभी सब्सक्राइब करके हमसे जुड़ चलेंगे। तो भाई तो लोग सबसे पहले बता दी कि यहाँ गइल जब से मिल के ये वाला गाना के लिखले के बाद, तो गाना के लिखले वाला भोजपुरी के मशहूर राइटर कृष्णा बेदर्दी। अरे बोले गाना के लिखले वाला कृष्णा बेदर्दी। बाकी तो लोग ये वाला गाना में म्यूजिक सुने के मिली आशीष वर्मा के। अरे बोले ये वाला गाना में म्यूजिक सुने के मिली आशीष वर्मा के। बाकी बतावल जाता कि यहाँ गाना बहुत ही जबरदस्त, बहुत ही मस्त, बहुत ही खतरनाक होके आला बा। बाकी तो लोग वीडियो फॉरवर्ड में देखे के मिलन भोजपुरी के ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव और श्वेता पांडे। अरे भाई लोग सॉरी स्वाति पांडे और खेसारी लाल यादव तो लोग वीडियो फॉर्मेट में देखे के मिलन। बाकी वाला गाना गइले बड़न सिर्फ खेसारी लाल यादव। अरे बोले सिंगल गाना होखेला बा और खेसारी लाल यादव गइले बड़न। बाकी तो लोग वीडियो फोटो में देख सकता नहीं खेसारी लाल यादव चश्मा लगइले बड़न। अरे इससे पहले तो लोग ना देखते बोले क्या खेसारी लाल यादव के आँख में कुछ प्रॉब्लम लगा, लेकिन अब सब कुछ सॉल्व हो गल बा, सब कुछ ठीक हो गल बा। तो अब स्टाइलिंग चश्मा लगा लेल बड़न खेसारी लाल यादव और गाना बहुत ही बारूद, बहुत ही मस्त बनावल गल बा। और पहले ये गाना के भल 2-3 दिन शूट भइल। आने बोले ज़्यादा दिन ना भइल, अभी नहीं शूट भइल का और अभी नहीं गाना रिलीज हो जा रहल बा। बाकी तो लोग बता दी कि गाना चैनल पर रिलीज हो गया बता। गाना जौन बा खेसारी म्यूजिक वर्ल्ड के यूट्यूब चैनल पर रिलीज हो गया बा। आने बोले खेसारी लाल यादव के चैनल पर खेसारी म्यूजिक वर्ल्ड पे गाना रिलीज हो गया बा। बाकी तो लोग गाना के मिस मत कर लेंगे, गाना जरूर सुने लेंगे, गाना बहुत ही बेस्ट, बहुत ही मस्त बा। बाकी तो लोग बता दें कि यहाँ गाना कब तक रिलीज करल जाता था। गाना के 3 सितंबर के। बोले यही 3 तारीख के 6:30 पर खेसारी म्यूजिक वर्ल्ड के यूट्यूब चैनल पर रिलीज हुई। तो लोग गाना के मिस मत कर लेंगे, गाना बहुत ही बेस्ट, बहुत ही मस्त बा। बाकी तो लोग वीडियो फॉर्मेट में देखे के मिले स्वाति पांडे और खेसारी लाल यादव। भाई गाना के लिखल वाला कृष्णा पांडे, कृष्णा बेदर्दी। तो लोग गाना के जरूर सुने, गाना बहुत ही बेस्ट, बहुत ही मस्त, बहुत ही झकास होके बा, बहुत ही बेस्ट बारूद होके बा खेसारी लाल यादव के ये वाला गाना गइल जब से मिल के। बाकी तो लोग ये वाला वीडियो कैसा लगा, अच्छा लगा तो लाइक कर लेंगे, चैनल के सब्सक्राइब कर लेंगे, वीडियो को शेयर कर लेंगे। बाकी तो लोग खेसारी लाल यादव को फैन बढ़ा लेंगे, पक्का वाला फैन बढ़ा लेंगे, तो कमेंट करके जरूर बताएंगे। बाकी तो लोग यहाँ तक वीडियो देखे खातिर बहुत बहुत धन्यवाद।